ए बाला, बहू आगी थारे। अच्छा। हाँ, आवाज ले थोड़ी सी। ए दिव्या, ए लोटा, लोटा ले बेटी। ले, चलो, चलांगे। चाची, आपने तो आ जाओ। बोल रही हो। हाँ, आ जाओ, सारियां आ जाओ। बुलाऊंगी। अरे, बुला ले। आगी सै बहू। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। सासू पाणी ल्यावण जा, इतणै बहू गिंदोड़े खा। सासू पाणी ल्यावण जा, इतणै बहू गिंदोड़े खा। के मटकै सासू के मटकै, पहली मत जे बहू तरूंगी, न्यारा धर दे चूल्हा री। के मटकै सासू के मटकावै कुल्ला, पहली मत जे बहू तरूंगी, न्यारा धर दे चूल्हा। बहू सिवासण छोरा माड़ा, बहू सिवासण छोरा माड़ा, हो गया घर में मोटा खाड़ा, हो गया घर में मोटा खाड़ा। दूध पीवा मेरे लाल, मन रे घबराइए ना, तनै दूध पिलाऊं मेरे लाल, जरा रे घबराइए मत ना, बहुत हार के। चाची पकड़िए एक बार। रुक जा राहुल जी। बेटा, ले, उरली कान छोड़ दे बेटा। हर बेटी, 16 पा धरिए भीतर, आरता करवाऊंगी। अच्छा। सारे सोण सास्तर करूंगी मेरी बहू के। और के? हाँ, हर भगवान परमात्मा जोड़ी बनाए रखे परमात्मा इनकी। साची कह। लदो बदो। और सारियां नै कह दिए, देखे वो पाछा आवेंगी, और लाडू बांट दिए तू, परांत भर के दूंगी। ठीक सै बेबे, बांट दूंगी। कोई रूस के ना जा मेरे छोरे का ब्याह में। घरां जाके दे आऊंगी, रूसेगी तो भी मना लूंगी मैं। हाँ, बस। आप चिंता मत करो इस बात की। ठीक सै, हाँ। आ जाओ, 16 पा धरिए बेटी। ना खिलावे लाडली सी भाभी नै कंगना खिलावे, कंगना खिलावे लाडली आवे, कंगना खिलावे लाडलड़ा वे राजी होके खेल, राजी होके खेल चुकावे। ले भाई, चाले पाड़ दिए। वाह भाई वाह, म्हारा छोरा जीता है। करा दे। बस, शाबाश, शाबाश। वेरी गुड, जीत गया म्हारा छोरा। राज करेगा। क्या करना है इसका? मुट्ठी भी जले इतना। पिया बेटी उसमें गेरया, गऊ का उसमें, खुट्टा खाटा में छिड़ाया इसने। जा। माँ, मुट्ठी बंद कराना और। मुट्ठी बंद करवा, पहला करवा बहू की। बहू की मुट्ठी भींच ले। इन तो नुए परा दी। तो खुलवाया करे। कोई ना खोल ना, पैर रखण दे, कर बेटा, बंद कर। कर ले, हाँ, मुट्ठी खोल भाई। एक हाथ तै खोलैगा। और या दोनों हाथ तै खोलैगी तेरी मुट्ठी। वाह भाई। वाह। क्यों ताकत। क्यों दूध लजावे लाडला, तनै निकड़ू प्याया करदी। या लासी पी के खा गली, तनै आज हरावण लागी। या लासी पी के खा गली, तनै आज हरावण लागी। तनै खीर खुआई लाडला। खुल गई। वाह भाई वाह। शाबाश बेटा। बंद कर खुद की। अब खोल दोनों हाथ। उठा, उठा भीतर कर, फिर तो खुल जाएगी। हाँ। अरे दोनों हाथ खोल। खोल दे। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी। कभी छूटे, तोड़े ना कभी टूटे, जो रिश्ता जुड़े एक बार। आशिका, सुन। के बात होगी? बोल तो ले। मेरा हाथ मत लगा दिए। हाथ मत लगा दिए। मेरी बात सुन, अपना ब्याह तो हो गया, पर मेरा दिल कोन्या मिल रहा तेरे तै, और मेरे तै दूर रहिए। अर्शिका, के बात कहण लाग रही है? अक अपना ब्याह हो गया, मेरे तै दूर रहिए। इसी के मजबूरी थी जो तन्ने मेरे तै ब्याह करया? अरे, या बात बोलण लाग रही है। मजबूरी उस तै बताया करे जिस तै अपना दिल का लगाव हो, अर तेरे तै मेरा कोई भी लगाव कोन्या। अर्शिका, या बात तो मैं भी समझूं हूँ कि एकदम नु लगाव कोनी बढ़्या करे, पर कोई बात कोनी, टाइम के अनुसार सारी चीज बदल जाएगी। अरे अर्शिका, मैं तन्ने पूरा टाइम देऊंगा। मन्ने तेरे टाइम की कोई जरूरत कोन्या। अर सुन, आड़े तै लिकड़ जा। अर्शिका, मेरी बात समझने की कोशिश तो कर यार। मन्ने तेरी कोई बात कोन्या समझनी, कृपया करके लिकड़ जा आड़े तै। हम थे ऐसे सफर पे चले। चल, दूर तो मैं चला जाऊंगा, पर ये बात है ना, तू घर में किसे को ना बताइए, ठीक है ना? मंजिल नहीं, हमने सारी उम्र जो किया, उसका कोई भी हासिल नहीं, उसका कोई भी हासिल नहीं। एक खुशी की तलाश में थे। ए दिव्या। राम राम चाची। राम राम बेटा, खुश रहे परमात्मा। नई बहू आ गई है। हाँ, आणी तो थी, ब्याह तो आज नहीं तो काल राहुल का करणा ही था। हाँ, ब्याह के लायक तो हो ही रहा था। हाँ, वो ना हम तो इब्बे ना करते और 6 महीना पाछे करां, पर छोरी का बाप घणा बीमार था, जा करके करणा पड़ गया। तगाजा मचा दिया है। और कितना धन धान ल्याई सै? हद करे सै चाची, धन के ल्याओगी, इतनी सुथरी बहू आगी घर में, और के चाहिए हमने? ना, आजकल बेबे देण का ठिकाणा कोनी, मखा दे दिया हो जिस तरह, तो भी अपना घर तै अच्छा ल्या रही सै। वा तो बात ठीक सै, हमने किम्मे कोनी लिया, सब क्यां की मौज है, ऊपर तै म्हारा राहुल लाग रहा नौकरी। हाँ, नौकरी तो लाग रहा है। हाँ, और न्यू कहा करें, बाप चाहे अपनी बेटी ने लाख द्यो। हाँ, या तो ठीक। उस तै तो देख कोई नाटे नहीं आजकल। कोनी। ना, थोड़ा घणा तो सब देवे है, इसी टाल तो कोनी करे ना। किम्मे दिया सै जो अपनी बेटी ताई दिया सै, बाकी हमने नहीं मांगा किम्मे भी। मेरी सासू ने तो न्यू कही थी, हमने तो रोटी बेटी चाहिए और ना चाहिए कुछ भी। पीछे घर कमजोर सै के? ना, ठीक ठाक सै। अच्छा सै। और? तो ठीक सै, मखा तेरे बराबर ल्याई हो। ए चाची, बराबर की के होड़ करेगी? बालक सुथरा जाओ, गुण बढ़िया हो और काम कर ले बराबर में, और तो ना चाहिए किमे भी। न्यू तो थारी बरगी जाओ, डोलता फिरता बालक अच्छा लगे। न्यू हाँ, आंगण में सुथरी लागे हांडती फिरती। जच जा बालक गेल्यां, बाहर भी लिकड़ेगी, न्यू सोचेंगे, हाँ भाई, देखे जोड़ी तो या जा राहुल की है। जोड़ी तो जमा चाची एक नंबर की है। गांव में तो निकलेगी ना, रुक्का पाटेगा। जिसी चौखट थी उसे दरवाजे चढ़ गए। बाला तो पहले ही कहा करदी, अक बहू ल्याऊंगी छांट के, एक नंबर की जोड़ी चालेगी, देखेंगे लोग, देखते रह जाएंगे। मेरी सासू के मुंह म्ह तै जो बात निकल जाए ना, समझो तीर सै, पूरी हो है। क्यों, सारी हाण तो भगवत गीता पढ़ी जाए, और जो भगवान में ध्यान दे है ना, किमे बोल दो, वा बात सच होवे है। हाँ, भजन भुजन आवे, कीर्तन कीर्तन हम आगे रहे, वैसे वाला न्यू तो और के। हमने देखी सै। करवावां जिद आगे पाओगी ताली बजांदी, भजन गांदी तो। और फिर वैसी शिक्षा ही हमने देन लाग रही है। हाँ, ठीक सै बेटा, अपनी सासू के उसमें चालियो पद पे, देख नाम ना डबो दिए अपनी सासू का। ना, ना, इसा होया सै के चाची, मन्ने भी आई ने 3-4 साल हो गए। ना बेटा, तेरे तो आज तक कोई शिकायत कोनी मिली। बस तो फिर म्हारी छोटी भी इसी निकलेगी, चिंता ना कर, अपना हाथ बात सै सिखावांगा जब। हाँ, या ठीक है बेटा, तम भी सिखाओगे। तम कड़े जाओ हो? बस मैं तो ओड़े जाऊँ थी। चल, चलांगे, मैं भी उनका रोशनी हर का जा आऊं एक बार। तू भी कर ले बेटा काम। हाँ, मेरी सासू आंदी होगी तेरी सासू। ना, कोनी आओ चाची आज। के बात है, काम नहीं सामड़े गए? ना। ठीक है बेटा। खास खा ले, करड़ा काम हो जैसे। बेटा, रोटी राटी खा ले, गैल की गैल सारे कासण मांज लूंगी। कोई ना, खा लूंगा माँ। तो नू था, वो हलवाई का एक पतीला रह रहा है, कित सै वो? अरे पतीला का मन्ने के बेरा, अरे तेरे चाचा ने तो सारे भांडे गिणवा गिणवा के धरवा दिए थे उस गाडला में। माँ, उस टेंट आला का ही फोन आया है, वो नू कह एक पतीला ताम पाछे ले गए थे, वो कित सै, वो कोनी आया। बेटा, तेरे चाचा ने अच्छी तरह गिणवाए थे, और जब वो एक पतीला सोनू हर का पूछ ले, हो सकै उन्ने पानी पुनी का भर लिया हो। सोनू हर का तो कोनी मिला, चाचा नू कह बोला, तेरे माँ पूछ, तेरे माँ ले रही थी घरां, वो कासण कुसण धोवै थे। अरे वो ठा ले गए थे जिब वो गिणन लागे थे ना, जिब धर दिया था उल्टा ही। तो एक एक गिण के दिया था, प्लेट भी और वो और सारे जग जाग सब की गिण के दिए थे। वो चमचा की रह गई थी, वो चम्मच पूरी करके दी है घर तै। हैं, वो एक जग टूट गया था, उसके ऊपर वा मोटरसाइकिल चढ़ा दी थी। तो ये सारे काम क्यों इसे करया करो माँ ताम? बेटा, टेंट आले के तो बर्तन पूरे करके देने ही पड़ेंगे, टोपी के रपी दे दियो और के फांसी टूटांगे ही। वो तो नू कर रहा है, बोले आगले का जाना है, जल्दी ल्याके दो, इब कित तै लेके जाऊं मैं? ना तो वो चाचा बतांदा, ना तै बतांदी। अरे तू नू काम कर, टोपिए के रपिए बूझ ले, वो दे दे, आप ले आऊंगी और। हाँ, तो इब देने पड़ेंगे। और के करां तो? और वो अड़ोसी पड़ोसी आ जाए, ये एक बारी उनका पा जात के बेरा। वो डीजे डाजे आले सारे सुलटा दिए के ना, टेंट आले का हिसाब किताब कर दिया? डीजे आला खातर नू राहुल माफ कर दूंगा, मेरे यार दोस्त हैं वे। अच्छा। और सारा का हिसाब कर दिया, और किसको न रहा। अरे भाई, एक वो सै ना, उसमें घेर में, हाँ। जागू वाला में बोतल वातल बगा रखी दारू की, पी के ना उन लंगवाड़िया ना, माँ नाटी थी टिंगर ने, माँ पीणिया ने ना बुलाइए भाई, मान्या नहीं। माँ, ब्याह शादी में हर प्रकार के लोग आवे हैं, और बात रही ओड़े घेर की, तो ओड़े मन्ने काम आली लगा दी है, वा सफाई कर देगी। ठीक सै बेटा। और सरपंच ने कह के वो ट्रैक्टर खड़ा करवा दिया, उसमें कूड़ा घाल जाएंगे सारा का सारा। हाँ, न्यू है ना बेटा, किसे का अड़ोस पड़ोस में खिंडा तो तड़का न्यू कह देंगे, देखा सुगलखाना कर दिया। कोई दिक्कत कोनी। तमने खा ली रोटी पानी किमे? बेटा, मन्ने तो रोटी कोनी खाई सै, बनाई बनाई सै बहू ने। अर बस वा बहू भी नू बोली, थारा बेटा और आज सारे बर्तन भांडे मंज जाएंगे, गैल की गैल काम सुलटा के नक्की करांगे, हारे पड़े सां, ब्याह की नींद हो रही सै, सोवांगे। वो उसका तैयारी और करती हो, वो दूसरे का फिटाई के ल्याओगा ना। कर दी मन्ने वो पैंट बुरशट उसके भाइयां की बांधणी बूंधणी थी, वो सारा सौदा मन्ने तैयार करके दे रखा सै। अर उन्हें खुआ के रोटी कर देंगे सारे सोण शास्त्र। सही है, हाँ। और कोई चीज भूल नहीं जानी चाहिए, एक दौड़ जाके बेइज्जती हो जाए बिना काम। अरे इसने गीत सुनाऊंगे, यो हंस हंस पड़ेगा उड़े। कोई ना, इसने भी दे दूंगी। और सुन, हाँ। देख, एक तो उस नान का हिसाब करना सै, कुम्हारी का करना सै, ये सारे हिसाब माँ तू कर दिए, मन्ने कोनी बेरा, मैं मेरे लिए हिसाब कर लूं, वे थोड़े हैं। अरे हाँ, वो याद आएगी, वो उसकी सालियां खातर वो क्यों याद छल्ले छाल्ले वे भी तैयार करवा दिए। वो मैं भूल गया था ना, ओड़ा मेरी बेइज्जती हुई थी ना, उसकी भी होगी। वो तो ले रखे सै, मैं लुगाइयां आले काम तो ये सै भाई, लुगाइयां ने सुलटान के। देख, 2100 रुपये दूंगी मैं कुम्हारी ने, अर 2100 दूंगी नान ने, अर 2100 ही मनियारी ने। देख बेटा, ये तो त्योहार पे आया करे, ब्याह शादियां की बाट देख्या करे हैं। अर तने बेरा कितनी दुआ दे के जाएंगे, हाँ। इनका सुहाग भाग बण्या रहे, इनका घर में सुख। होगी बेबे तैयार? हाँ बेबे, होगी तैयार। सुथरी लाग रही है। अच्छा, न्यू कहती मैं। हाँ। माँ की भाण आ रही है आज। ब्याह में ना आ पाई वा, किमे काम हो गया था उसने। आज की फ्लाइट, आज पहुंच जाओगी आड़े। तो अच्छा। मुंह दिखाई करके जाओगी, ठीक सै? बेबे, मेरे तो भाई आण लाग रहा है मन्ने लेण। आए, तन्ने बताई भी कोनी किसे तै? और जे तेरा भाई आवे है, तो राहुल बतावता म्हारे तै। राहुल का के काम है उड़े बेबे, जाणा तो मन्ने, तो मेरी लागेगी बाबा चांद दास पे। सुण बेबे, जे या ए बात थी ना, तो पहली बात करती माँ तै। जे माँ ने इब बेरा पाटेगा ना, वा तन्ने भी सुणावेगी और गैल में मन्ने। इसमें माँ क्यों रोला करेगी? जाणा तो मन्ने है, जाण आली मैं, अर ले जाण आला मेरा भाई है दीदी इसमें। न्यू बता, तेरी के एकली की धोक लागेगी? धोक लागे तो ब्याह पीछे बराबर लाग्या करे, बटेऊ की भी और छोरी की भी। ना, इसमें मेरी ए धोक लागेगी, थमने भी तो अपनी रीति रिवाज सारी करी है, इब मैं अपनी करूँ अक ना करूँ दीदी, न्यू बता दो आप। ये तो के एकली करी आओगी, तेरी माँ का भी फोन आना चाहिए। फिर मेरा भाई आण लाग रहा लेण मन्ने। मन्ने कोनी बेरा, माँ तै बात कर ली इस बारे में, भाई आण लाग रहा। अर के राहुल धोरे फोन मिला। देख, मुंह बना के खड़ी होगी भी, कहिए ना किसी भी। आई, तेरी माँ की तू बात नहीं करवा सके थी एक बार अपनी माँ तै? फिर भाई आण लाग रहा दीदी, बताण लाग रही मैं, भाई आवे है, कर लियो भाई तै बात। मैं के ऊपर तो होकर जाऊं, मेरा भाई ले जाएगा थारे आगे तै। ए तो भाई, मेरी बात सुन हर्षिका, ब्याह पीछे ना कोई भी कदम ठाणा ना अपने सासू ने बूझे, राहुल ने बतावे, मेरा ही मुंह फूक देवे रे। जीजी, मन्ने जाणा है, कम तै कम मैं माँ तै बता तो दूं। इब बता द्यो, फेर वार थोड़ी ना हुई बे के मैं चली गई, बता द्यो, फेर आ जाएगी माँ, फेर घाल जाएगी मुंह दिखाई। तू तैयार हुई खड़ी है, अच्छो हुआ टिकट करवा के अगली यहाँ आ रही है, अर फेर आओगी। अर मेरा भाई आण लाग रहा, उसका कुछ ना, उसने मैं न्यू ही भेज दूंगी। तेरी दो दिन पाछे लाग जाओगी, ठीक सै? रीति रिवाज गैल गैल होया करे, म्हारे पाछे ना होया करे, फेर मुंह दिखाई घल जाया करे। बेबे, जे या बात सै ना, तो माँ तै आपे सुलट लिए, मेरे बस की कोन्या भैंस के आगे बीन बजाणी। ठीक सै। राम राम दीदी। हाँ, राम राम बेबे। कई दिन में दिखे, कित जा रहे थे? हाँ, ये तने बेरा सै, यो ब्याह वाला काम होया पाछा कितने काम खिंड ज्या सै। हर बात मोड़न गई थी। अच्छा। फिर पाँच चार दिन ऊँ डाट ली भाभियां ने, बोले, "इब तो बहू आ रही है, तू आराम कर रह।" हाँ, सही कहा थे, फिर के गलत कहा थे, नचीत होगी इब तो। अर भतीजियां की बहुआं का हाथ की रोटी घणी स्वाद लागै सै। मैं तो अपना पापा धर की ठाठ तै जीमी सूं रे। हमने को थी, राहुल की बहू बैग ठाए जाण लाग रही थी। राहुल की बहू? हाँ। हे जा, तने और कोई देखी सै। राहुल की बहू मेरे बिना क्यूकर चली जागी? बांधा जुड़ी तो मैं करूंगी। बेबे, मेरा धोखा कोनी इस बात का, मन्ने पक्की देखी, बैग ठाए जाण लाग रही थी बहू। ज्ञान, तेरी तो होगी बुद्धि खराब, अर तू मेरी भी गेली करेगी, हैं? देख, म्हारी बहू का इब नया नया काम सै, अर फेर घर में बड़ी बडेरी मैं सूं, मेरे बिना तो म्हारे घर का पत्ता भी ना हल्ले। अर तू किसी बात करण लाग रही सै? झूठ हो नी इस बात ने, घर ने जाके देख लियो आप, मन्ने झूठ कहण की के जरूरत सै? अर मैं के जाणदी कोनी बहू ने। ज्ञान, एक बात बता। हाँ। तने घर कानी गेड़ा मारया था के? घर कानी कोनी गई, मैं आड़े थी घेर में, अर घेर में तो देखी न मन्ने बैग ठाए बहू जाण लाग रही थी। ये मेरे तो जमा इसी फूल सी बहू आ रही सै, हंसू हंसू आई थी, बढ़िया गीत गाए र, सारे मन्ने सोण शास्त्र करे। फिर के लेके मैं आंट सांट लाग गई होगी, पीहर आले ने अचानक बुला ली होगी। चल, मैं जाके घर में बेरा पाड़ूंगी। ठीक सै, देख लियो आप, जा आइयो, मैं तो जाऊँ एक बार। या के कहण लाग रही सै? मान ले किमे आंट लाग जांदी, किमे और बात होंदी, तो कम तै कम फोन करके मेरे तै न्यू तो पूछै यार, अक माँ मेरे पीहर में यो काम हो गया अर मन्ने जाणा सै। या सच्ची ए तो ना बोलै सै? देखूं सूं जाके ना। अरे, सुणै के? के है? के आड़े बड़ी रही है, खेत में ना हुई है। हाँ, खेत का काम और मेरे सिर पे छोड़ दे, घर का थोड़ा सा यो तो निपटा लूं। एक बात बता मैडम, इब तो घरां काम करण आली आ रही सै। रुक जा, गैस बंद कर आऊं। अब बोल। हाँ, इसने उड़ा दिए कुइयां न कुइयां। कुआड़ बंद करके बैठ जाइए भीतर। मेरे तै बात बताओ। हाँ? भगवान, कसूती ताती हो रही, गरम रोटी तो आज देण तै रही मैं तने। मैं भी खेत में तै आया हूँ ताता बळदा। अरे या तो मेरे जचाए है, तू रोटी ताती तो देवै कोनी, क्यों खेत में कोनी गई? घणा छो ठाण की जरूरत कोन्या, एकली नै बेरा कितना काम हो जावे है, सारा घर का निमड़ा भी कोन्या सै, ऊपर तै घेर में डांगर नीर काणे। अरे वाह लुगाई, ये मर्द आदमी ये घर के काम करता हांडेगा के? दो आने की इज्जत हो ना तो शर्म कर लेगी मैं। आज तै पहली ना करवाया करते, जद भी तो काम करया करते हैं। एक बात बताऊं, पहला की बात और थी, इब घर में तेरे सहारा आली आ रही सै, उस पे भी करवाया कर किमे काम। कौन आ रही है? म्हारे ले दिखा कोई घर में तै लिकड़े तो। वा बन्नो करके मेकअप गई बाहर ने झोला ठा के ना। बाहर ना गई? उसका भाई आ रहा था कोई, सगे भाई तो उसके दो, वो तो एक भी ना आए, कोई और ही तीसरा भाई बुआ चाचा का था। फिर राहुल कोन गया सेती? राहुल ने तो बेरा ही कोन्या। बड़मा बेरा के कहे मेरे तै? हाँ। मैं राहुल को किस लिए बताऊंगी, मेरे को जाना है, मेरी धोक लगनी है, इतनी चरित्रकारी है वहाँ। तो फिर उनकी धोक कड़े लागेगी ओड़े, इब तो अपने गाम में आया पाछे धोक लागेगी, ओड़े की धोक तो उनके पीछे रहगी। बेरा ना, मन्ने भी आई 2-3 साल हो गए, आज तक मेरी माँ का तो फोन ना आया, बेटा आज तेरी कोई धोक लागनी है, थारे धोरै आया है? मेरे धोरै भी कोनी आया। बावली बात करे, तेरे कन क्यों आओगा जब मेरे कन ही ना आया तो फोन? कोई ना, बालक सै, देख, हो जाया करे गलती। सिर पर ना चढ़ा उसने, और जब बालक सै ना इतनी मेहर आवे। यो ले, आए का बनाऊंगी रोटी। चाल घेर में डांगरां का काम करवा। एक बात बताऊं, जद तू इस घर में ब्याह करके आई थी ना, मेरी माँ ने एक भी ना लगा था तेरे ऊपर, सारे तो काम सिखाए थे। तू अपने घर तै के सीख के आई थी, न्यू बता दे मन्ने। उस वा लुगाई ने भी सिखाना पड़ेगा, और तू सिखावेगी। तो जब सिखाऊं जो डटेगी घर में, एक पां घर, एक पां बाहर। हाँ, तो और मेरे तै काम सिखाए थे ना, सारा काम संभाल लिया मैंने घर। हाँ, तो या ही चीज उसके गेल्या भी बणा स्याणी। रहण दे, किमे कोन बणा उसकी गेल्या। हाँ, तू बड्डी सै, तू स्याणी सै, और वा बालक सै, तू समझाओगी तो वा समझेगी। और जा तू ए न्यू ऊंची ऊंची बोलेगी तो कुकर समझेगी, वा तो डरे कोनी फिर। मन्ने खूब प्यार तै तोता की ढाल समझाई थी वा, एक भी कोन समझ में आई। मेरे ऊपर ताड़े थी, जुकर पीहर में तै किमे दाब कै आ री है। स्याणी तू तो रहगी बावली, तू भी बैग पैक करै अर अपणे घरां जावै, मतलब उसके गेले जावै अर जो उसने गाड़ राख्या वो खोद के लेके आवै अर अपणे काम आवै स्याणी। देख, ये उल्टी उल्टी बात करने की तो फायदा कोनी तेरा। मैं न्यू कह रही हूँ, भगवान की छो हारो पहली, दुगणो ना दियो। और जे या बात सै ना, इब्बे बैग पैक करूँ, मन्ने तो हफ्ता भर बाद जाणा है, चाचा का छोरा हो रहा है। हाँ। ठीक सै, कुआ पे बाद में जाऊँ, उससे बढ़िया पहले चली जाऊँ। कोई भी बात हो जा, तन्ने बस या बात आगे आवे है कि मैं म्हारे घरां चली जाऊंगी, तन्ने बेरा है स्याणी, तेरे बिना मेरी जिंदगी के हो जाएगी उरे। हाँ, तो फिर घर का काम करवा देना, एकली पे मेरे पे कोनी होवे। अरे, मैं इब खेत का इतना करके आया हूँ भागवान, 1.5 किल्ला खाल बना के आया हूँ, वो किल्ला में डोली भी लगा के आया हूँ, मेरी भी। आज का बोल्या याद राखिए, विक्रम भाई का। रविंद्र, ठीक है तू? अच्छा, इब न्यू बेरा पाड़न आई है कि मैं जिंदा हूँ या मर लिया? कितने दिन में फेटे हैं आपां। देख, तन्ने देख के है ना, मेरे दिल ने इतना सुकून मिल्या है, बहुत घणा। बस रहण दे यार, तेरा प्यार दिखावा है। जे मेरे सच्चा प्यार करा ना, मन्ने छोड़ के दूसरे गेल शादी ना करा तू। रविंद्र, तन्ने बेरा ना, तेरे तै मैं कितना प्यार करण लाग रही हूँ, अर वो तो मन्ने घर क्यां की मजबूरी में ब्याह कर लिया, उस तै मैं है ना मुंह तै भी कोन्या बोलती, न्यू तो मत कहवे। यार, मैं किस तरह यकीन कर लूं? तेरी शादी होगी, तू गैरां गेल किस तरह सो सकूं यार, मैं, न्यू बता। यार, मैं उससे बात भी कोन्या करती, मैं तेरे ते मिलण आई हूँ इतने दिन में, न्यू बता दे, भूल गया के मन्ने? मेरी बात सुन, तेरी मांग में सिंदूर देखूं हूँ, तेरे माथे पे टिक्के देखूं हूँ और तेरे गले में मंगलसूत्र देखूं हूँ ना, मेरे खातर फांसी का फंदा है यो, तेरे खातर तो बस। रविंद्र, बावला ना होया करे, मैं सिर्फ तेरी हूँ। कवे तो इब्बे तार के फेंक दूं, पर मेरी एक बात सुन ले, इसके बाद में आपां कद्दे नहीं मिलांगे। पागल हरसू, के कहण लाग रही है? बस या बात ना कहे, मेरा दिल जाणे है, जब तै तेरा ब्याह होया है, किस तरह जुदाई के दिन काटण लाग रहा हूँ मैं। अर तू न्यू कहे कि कदे नहीं मिल पावांगे, मैं तो कसम तै आज ए मर जाऊंगा। हाँ, तो मेरे पे यकीन राख। तेरे भरोसा है ना, जिब्बे तेरे तै मिलण आया हूँ, जिब्बे इतने दिन तै तेरा इंतजार करण लाग रहा हूँ। फिर एक बात बता, ये कब तक चलेगा, शादी या समझौता? बस रविंद्र, थोड़ा सा टाइम और दे दे मन्ने। यार, यो तेरे खातर थोड़ा टाइम होगा, फिर मेरे खातर एक एक पल काटना बहुत मुश्किल हो रहा है। तेरी यादां में ना पल पल तड़पण लाग रहा हूँ मैं, अंदर अंदर मरण लाग रहा हूँ। तू उदास ना हो यार, जो तू उदास होगी, देख मैं कतई टूट जाऊंगा फिर। मैं न्यू चाहूँ तेरे चेहरे पे हमेशा स्माइल रहे। तो या स्माइल मेरी तेरे गैल ए आया करे। थोड़ा सा टाइम देवेगा ना मन्ने, मैं तेरे गैल ए रहूंगी, चिंता मन्या करे। ठीक है यार, सॉरी, देख तेरे पे गुस्सा हो गया था मैं। कोई ना। न्यू बता, मेरे बिना तन्ने रोटी भागी थी के? तन्ने लगे है कि भाजेंगे रोटी? ना। न्यू बेरा ना किस टाइम सोऊं हूँ, किस टाइम जागूं हूँ, खाऊं हूँ, पीऊं हूँ, कित पड़्या रहूं हूँ, मन्ने खुद ना बेरा यार। फिर तू चिंता ना कर, ये तो मेरे तो हौसला दे दिया है, ये मैं टूटूं ना। देख, धोखा ना दे दिए, धक्का बेशक दे दिए, बस मेरे जीण का सहारा तू है यार। मैं धोखा कोन्या दूं। न्यू चुपचाप बैठे तै किमे काम हो सके, कोई समस्या हल ना होवे। तो माँ, मैं के करूँ फिर? अरे बेटा, ब्याही तेरे आ री सै और मैं करूंगी के? मेरी बात सुन, मैं ड्यूटी पर चल्या गया था, घर नै थम थे। बेटा, मेरी बात सुन, देख, नया नया काम सै, अर तू प्यार तै बात करेगा ना फोन पे, सारी समस्या हल हो जाएगी। ये उसमें बालक बुद्धि सै, कोन्या इतना ज्ञान, डासर बुद्धि में न्यू कहा कर, वाए बात सै, पीहर की याद आंदी होगी ना, जी लग गया होगा, पर तू है ना, उसने राजी राजी समझा। जब तन्ने यो रिश्ता खातर हाँ भरी थी ना, जब भी नाट गया था, मखा झज्जर बेरी की जरूरी तन्ने लेणी। बेटा, देख, चढ़ के संजोग मालिक बणावै सै ना, उड़ै तो ब्याह होंगे अर करणे पड़े सै। आपां तो कठपुतली सां, अर नचावै तो परमात्मा सै। तेरा संजोग ए उड़ै का था, अर फेर बहू में के कमी सै? दाऊ फूल सी बहू सै, सुथरी ए बहुत लागै सै मन्ने तो। देख, छोटी मोटी बात मन में बालक को हो जाया करे, नया नया ओपरा घर हो सै, ओपरी जगह पर ना जी लागे, हैं? तो तेरा काम सै वो संभालन का, कह्या करे ना, खूंटे कै ताण बाछरू कूद्या करे। इब तू देख ले, उसने प्यार तै समझावेगा, इब तू जिसी आदत गेरेगा उस बहू ने, उसे ढाल तै रहण लाग जाएगी। आदत तो थमने गेरी माँ, 4 दिन इसका ब्याह ना कोनी होए है, अर इसके घर तै बाहर पार लिकड़न लाग गए। देख बेटा, समझाया करे सै, धमकाया ना करे नए बालक ने। अर धमकाण का मौका वो हो सै, दो बार चार बार समझाणा तै ना माने ना, तो फिर बेटा धमकाणा भी पड़ जाया करे सै। अरे भाई, इतनी लंबी बात ना होई सै, मत ना इतना चिंता में डूबे। अच्छा। माँ, तू नू देख, इसने कै दिन होए हैं, या फेर भी केरा कढ़ाण लाग रही, को डाणा हो लिया? न्यू है बेटा। तू इस तरह की बात करण लाग रही है, फेर नू कह है। अरे तू बावली बात करण लाग रहा। शहर का काम सै, अर अगली नै घूमण फिरण का शौक सै, सारे बालकां के अलग अलग। तो माई भी या गाम में ब्याही गई, अपणे रूल रेगुलेशन के हिसाब से चलेगी। तन्नै बेरा नहीं इस बात का, तू समझाओगी, अगर मैं समझाऊंगा ना फेर माँ, तन्नै बेरा कही सुनी ज्यादा हो जाएगी। ठीक सै, मैं समझा दूंगी। अच्छा, इतना मायूस ना होवे, मन्नै तो इसा लागै सै तेरा बहू बिना जी ना लाग रहा कती भी, है ना? आ जाएगी, आया पाछे, और मैं बिठा के मेरे धोरै अच्छी तरह समझा दूंगी। किस बड़ की तो तू बात करे, किस बड़ की बात नहीं। अरे तो बालकां मन्नै छो में आ जा, कदे तू मेरे तै नू कह दे है। बेटा, माँ सूं, सारी ढाल की सोचनी पड़्या करै सै, समझ गया? अर अपणा बालक नै धमका भी दे, थप्पड़ भी मार दे, अर लाड भी वाए करया करै सै। तन्नै ना बेरा इन बातां का, ओड हो गया ऊंट। देख ले, कोई बात कोनी। तू रोटी खा ले जा। खा लूंगा थोड़ी देर में। खा लूंगा थोड़ी सी देर में। सही कही सै, नए नदी दन तित्तल पाल्या, बाल बांधुक बित्तल, बाल बांधुक बित्तल, इतना लिकड़्या दिन, पाछा हांडी जा धक्के खांदा, सुसरा। सुनाओ। अच्छा, परसों? हाँ, हाँ, आ जाऊंगी मिलण परसों मैं। पूछण की के इसमें जरूरत है, न्यू बताओ, मैं थोड़ी ना किसे नै पूछूंगी, मेरा मन करेगा मैं जब आ जाऊंगी। ठीक, काम तो हो रहा, काम थोड़ी ना, मैं ना कह्या करूं कि मन्नै काम करणा है या फिर क्या, मेरा जी करया करेगा ना, मैं वो करया करूं। मन तो इसा ही लाग रहा है कोन्या, बस टाइम काढ़ना है, काढ़न लाग रही हूँ, तेरे तै कही तो थी, टाइम लागेगा थोड़ा। और बता, छोड़ इन बातां नै। अच्छा, खा लिया खाणा? हाँ, ठीक है, खा। हाँ बेटी, किस तै बात करण लाग रही सै? बुड्ढी, जब तन्नै न्यू बेरा रही, मैं फोन पे बात करण लाग रही हूँ, जरूरी था तन्नै बीच में बोलना? बेटी, न्यू है, काम पड़्या है, देख, बहू बेटी सवेर बखत तै उठ के घर का काम कै लाग्या करै सै, अर तू सारा दिन बस इस फोन पे लागी रह सै, यो सासरा सै लाडो तेरा? सासरा है तो मैं के करूं, मन्नै के कही थी, मन्नै ब्याह कर लिया हो, मन्नै तो नाट दी थी, ठीक सै, दबाव म्ह आके ब्याह करवा दिया, मैं कोन्या काम करती, अर मन्नै काम तै मत टोक्या कर बुड्ढी, मैं फोन पे बात करण लाग रही थी, तन्नै मेरे तै बात भी कोन्या करण दी। ए बेटी, देख, फोन पर तो सारे काम सामर जाया करैं घर के, जी बात कर लिया करें, अर फेर तेरी माँ नै बेरा सै, राजी खुशी सुथरे ढाल रह सै, तेरी माँ भी बार बार फोन करिए जा सै, कि मैं तो सोचा वा, अक भाई वा सासरे म्ह सै, 70 काम हो सै। मन्नै काम कोन्या करणे, साफ सीधी बात सै। तू अपणा काम कर, अर चाहे किसे धोरै करवा, अपणी बड्डी बहू धोरै करवा, अर चाहे तन्नै खुद करणा पड़ै, मैं काम करण कोन्या आई अड़ै। मन्नै मत टोक्या कर काम तै कदे भी। बेटी, देख, तन्नै कहण की तो कमी कोन छोड़ूं। तू कहेगी ना, तेरे सूट, साड़ी, सैंडल, चप्पल, जूती, वा चीज दुआऊंगी, चूड़ी, तन्नै कोई भी चीज की कमी ना छोड़ूं। अर पर बेटी, देख, सासरा संभालना होया करे सै बहू नै। इब तू थोड़ी थोड़ी जिम्मेवारी संभालण लागेगी, जिब्बे जाके तो पैर पड़ेगी। मन्नै तेरे सूट साड़ियां की जरूरत कोन्या, मैं अपणे आप ले आया करूं, ठीक सै? अपणे सूट साड़ी और किसे नै पहरा दिए, मन्नै जरूरत कोन्या इस चीज की। तू बेटी मेरी बहू ना सै लाडो कोडो, हैं? अर मन्नै तो बहुत अच्छी लागै सै। तू किसी किसी बात करण लाग रही सै। माँ तो, सासू तो एक बात होया करे सै। ये सूट सलवार है ना, ये तो और किसे नै पहराइए। और रही बात बहू की, इस घर में बहू सै तेरी एक, मैं तेरी बहू कोन्या, ठीक सै ना? ए बावली बेटी, तू मेरी छोटी बहू सै, अर लाडो कोडो सै, तेरे लाड ना करूंगी तो और किसके करूंगी? उसके तो घणे साल कर लिए मन्नै। सुण बुड्ढी, मन्नै तेरे लाडां की जरूरत कोन्या, अर लाड करण ती तो मेरी माँ ए बहुत सै, ठीक? अर एक काम कर, खड़ी हो ले, जाकर नहा ले, बास आण लाग रही है तेरे में तै, गैल मन्नै भी सड़ाण लाग रही। ए बेटी, सवेरे तो नहाई थी, मंदिर में गई थी नहा धो के, हाँ, पाछा गोबर गेर के आई सूं, ज्यां तै आंदी होगी मेरे हाथां में तो बास। फेर नहा क्यों ना लेमती, न्यू बेरा बहू धोरै जाणा सै, तो नहा के आ जाऊं। ए बेटी, चल नहा लूंगी मैं तो, आजा तू बाहर आजा, मैं बना के प्या दूंगी तन्नै चा, तै ना बनांदी तो। जा नहा ले अर फेर चा बना के ल्या मेरे ताईं। अच्छा, सुधरै कोन तू, है? अक मैं सासरे म्ह आ री हूँ कि मैं काम धंधा करूँ के ना का, था तो बेबे समझै कोनी इस बात नै, है? कि मन्नै किमे करणा ए पड़ेगा, थारा घरां फोन करवाऊंगी। मीठा कम गेरिए। चाची राम राम। राम राम बेटा, और किन्नै चाल पड़ी? घूम के आऊं बेटा एक बार इन्हां ने। अच्छा, मिला चाचा किन्ना है? कई दिन हो गए दिखदा ए कोनी। चाचा, घणा तू बातां नीचे कर सै। ना, फिर भी चाची पूछूं मैं तो, भाई एक दो दिन में आ जाया करता। अरे ड्यूटी जा रहा है भाई, दिन की ड्यूटी आगी, पहले रात थी, इब दिन की आगी। अच्छा। हाँ। तो फिर शाम ने भी लेटे आवे है? आ जा, 7 एक बजे सी आ जा है। तेरा चक्कर कोन लाग्या घर कानी, कई दिन हो गए दिखा, है ना? हाँ, घर कानी तो चक्कर कोन लाग्या, नहीं तो ओड़ा मिल जाया कर पंचायत भवन में, ओड़ा बैठे रहना कई जने होका पी जा शाम ने। तो नहीं, चक्कर मार लिया, हाँ, ओड़ा मिल जा चाचा। आ तो इब दिन की ड्यूटी आए पाछे कोन मिले, दिन में तो ड्यूटी रहवे, शाम ने आके थक्या थुकाया के रोटी खा के सो जा है। हाँ। अच्छा, रात ड्यूटी थी, जिस सात घड़ी बैठा आया करदा। एक बात तो है चाची। हाँ। मेरे चाचा की सेवा करया करो तम। देख, किसे टाइम पे हट्टा कट्टा मर्द आदमी था, और आजकल सूख के लिकड़ा बरगा हो रहा है वो आदमी। भाई, सेवा में तो कमी कोनी, फिर के करां? अगला खाणा पीणा छोड़ गया, अटैक आ लिया एक बार। अच्छा। हाँ, जिद सी पर डॉक्टरां ने मना कर दिया, दूध घी सारा बंद कर दिया, तो इब आप्पे कमजोरी आओगी। इमें उम्र भी होगी, 62-63 साल के हो गए। बाकी मन्ने तो नू कहा था, बोले, "तेरे चाची भाई सेवा कोन करती मेरी, सारी हाण मेरी गैल लड़ी जा सै, आछी भूंडी बोली जा सै।" बता, के बात चल रही घर में? घणा ही बकवास कर रहा छोरया तू। ना, साची बात है चाची। हाँ। ते मैं बताऊं के तेरा आगे तो आराम तै बोलेगा। अच्छा। हैं? और म्हारे धोरै कोई बैठ जाएगा ना, जिद वो नू बातां न कराएगा, बोले, "तेरी चाची तो नू, तेरी चाची तो नू।" तेरी घणी काट करा है वो माणस है। कोई बात ना, कर लेण दे। तेरा फर्क नहीं पड़ता? हाँ, हाँ, मेरा कोई फर्क नहीं। आप ही तो नुए चाला करां। एक वा तेरे लिए बहू है, उसका अगर कोई दो बात बोल जा तो वा मेरे ते जीना हराम कर दे है। हाँ, इसी सूधी बहू आ रही है, बात आवे सै तने। बेरा ना। तन्ने तेरे चाचा ने किमे घणी बकवास नहीं आण लागी? ना, एक बात बता चाची तू, जद पहला मेरा ब्याह नहीं होया करता, मेरे ते भी तू सूधा बताया करती, जमा लाड प्यार का बंदा बताया करती। अर जद तै मेरा ब्याह होया, तू सारी सपोर्ट उसकी कानी लेगी, मेरे कानी किमे छोड़्या तो बेटा, मेरी बात सुन ले। हाँ? बहू सै घणी सूधी, अर इब तू बिगड़ गया। मैं आज, हाँ। एक बात बता। पहले तेरे लाड हो लिए, बहू के लाड हो रहे हैं, दोयां में बट गया ना, हिस्सा हो गया बेटा। एक बात बता चाची, ब्याह होया पाछे मेरे में ऐसा के बदल गया जो मैं तमने अच्छा नहीं लगता? ना, अच्छा लागे बेटा, इसी कोई बात कोनी, तेरे मन में ही फर्क सै इस बात का तो। अच्छा, मन तो वो तेरा अच्छा लागे सै। हाँ, न्यू तो मन्ने बेरा। अच्छा, किन्ने जाओ के हो? एक बार जाके आऊं ना। किन्ने? किसके? अरे, उड़े सी वा मेरी सहेली कोनी रहंदी के, बिमला। अच्छा। उसके जाके आऊं। चाची, कोई या म्हारे घर कानी भी गेड़ा लगा लिया करो। पहला तो उड़े रहा करते, कह कोन सकते, इब तो नजदीक के आ रहे हो तामी। अक थारी बुआ ते डर लागे तने? चक्कर मारने तो कोई चक्कर मार ल्यूं, फिर मेरा नू रह जा है, कदे तेरी माँ नू कह देगी, म्हारी बहुआं ने सिखाण आ गई आड़े, ले आके बैठ जा सै। मैं तो इस खातर भाई कमे आणा जाणा कर दिया। अच्छा है चाची, या बात सै, तम सिखा भी दिया करो, फिर मेरे ते सिखा दो, मैं घणा भोला इंसान हूँ। सिखाण की बात कोनी होंदी, मन में होए जाया करे दुराणी जिठाणियां का, आ कदे मेरे पीछे तो बहू ने सिखागी, इस बात की मारी भाई अपने घरे भला सै। एक बात बता चाची, किमे बात सिखावेगी तो अच्छी सिखावेगी, म्हारी भलाई की ही कहोगी उनने, गलत तो नहीं कहंदे तामी। आजकल भलाई करना भी पुण्य कोन रह रहा। देख चाची, खुद के मन में हर्षिका, सुना है के? के हो रहा है? क्यों मने दुखी कर रहे हो? सोण क्यों ना देते मने? यार, तू नू बता, सारी हाण सोई जा है, घर का काम भी कर लिया कर। मन्ने कोन्या घर का करना काम, कदे तेरी माँ आवे है, कदे कोए आवे है, कदे आप आओ हो। मने लोटण द्यो, इस घर में जीण द्योगे, थम ना जीण द्यो, न्यू बता द्यो। मेरी बात सुन, देख, घर का सारा माहौल बदल गया, पर तू कोनी बदली है। मैं बदलू भी कोन्या, ठीक? मन्ने दुखी थम मत करो, अर थम मन्ने दुखी करोगे ना, तो थारे मैं इसे इसे केस लगवा दूंगी, थमने सोची नहीं होगी। बता दी है या बात मन्ने थारे ते। हर्षिका, इसमें केस आली बात कित तै आगी है? अरे यार, घर का जो काम हो वो तो करना ही पड़ेगा। जब मन्ने शुरू आले दिन ये समझा दिए थे घर के सारे के मैं घर का काम कोन्या करूं, मैं किसे ते नहीं बोलती, तो थम मन्ने भी मत बोलो। मेरे कमरे में आ मन्ने बोले हैं, इब मैं सोऊं थी, इब मैं सोण भी कोन्या दी। हर्षिका, मन्ने तो नू सोची थी, समय भी बदलेगा, हालात भी बदलेंगे, वे दोनों चीज बदल गई। पर बदली कोनी तू। जो इंसान हालातां गैला खुद नै बदल ले है ना, उसनै मैं कुछ भी कोन्या मानती। अर रही बात, मैं तन्नै भी कुछ कोन्या मानती। यार हर्षिता, आज तक जो तन्नै मेरे तै कही है ना, मन्नै वो ही काम करया है। अर तू नू देख, आपां नै सात फेरे ले राखे हैं, सात वचन भर राखे हैं, कसम खाई थी हमनै। अक तेरे में किमे मुसीबत आवैगी ना, तो मैं तेरा साथ देऊंगा। अगर मेरे में किमे मुसीबत आवैगी, तो तन्नै मेरा साथ देणा है। तो तू भूल गई उन बातां नै? जो वचन मन्नै भरे थे ना, वा मेरी मजबूरी थी। अर यो ब्याह करया है ना, इस तै मैं कती भी खुश कोन्या। हर्षिका, तन्नै मेरी जिंदगी का मजाक बणा के धर दिया। हाँ, तन्नै मैं मजाक लागूं के? तन्नै नू बेरा है, मेरी माँ नै आज तक मेरा खिलौना भी कोन तोड़या। अर तन्नै मेरा दिल तोड़ के धर दिया। एक बार भी कोन सोची के तन्नै? ये ड्रामे है ना, ये किसे और आगे जाके करके दिखाइए। अर इन आंसुआं तै मन्नै कोन्या किमे फर्क पड़ता। मन्नै भी ये आंसू है ना, ब्याह तै पहला घणे काढ दिए। कदे मेरा दिल भी यो मोम जितना मुलायम होया करता। अर आज ब्याह होण के बाद में कती पत्थर जिसा दिल हो गया है मेरा। ते इन आंसुआं का मेरे आगे किमे फर्क कोन्या पड़े। हाथ जुड़वा ले, मत रोवे मेरे आगे। तेरे तै फालतू दुखी मैं पा रही हूँ, तेरे तै अर तेरे परिवार तै। रोक ले उननै भी अर अपणे आप नै भी रोक ले। यार, वे तेरे तै किमे कहंदे तो कोनी, तू इसा बर्ताव क्यों करण लाग रही है? सारे तो कहण लाग रहे हैं, मैं आई उस दिन की दुख पा रही हूँ इस घर में, मन्नै कोन्या फर्क पड़ता इस चीज तै किमे। यार, तू इस बात नै समझती क्यां तै कोनी? तू के चाहवै है? तू और किमे कहेगी ना, मैं तो वो कर लूंगा। पर हर्षिका, तेरे आगे हाथ जोड़ूं हूँ, तू इस घर नै बसा ले, मान जा तू, जो कहेगी ना मैं वो ही कर लूंगा। मेरे आगे रो के तो दिखावै मन्या, अर बाहर लिकड़ जा ई कमरे तै। इस बेड पे तेरी कोई भी जगह कोनी। राहुल, इतनी बड़ी एक्टिंग तू मेरे आगे करण लाग रह्या है, जा किते ड्रामा में करे ना, तो तन्नै इब ती ना अवार्ड मिल जाए। अर रही बात, तू इतना बेशरम इंसान सै, मन्नै तेरे तै इतनी सुणा दी, तू उठ के नी गया, तन्नै किते जोहड़ कुआं नी मिल्या। अरे फांसी ए खा ज्या, इतनी सुणन लाग रह्या है। जब तेरे की जगह और कोई इंसान होए ना, तो वो फांसी खा के मर जाए। बेरा ना कितना बेशरम आदमी है। सारा काम छूट गया उड़ा। कर लिया माँ काम? और सारा सुलटा गया बेटी, बारी झाड़ी करती। और मैं काका वो हो गया था डोल, ये खाट आड़ै घाल दी सारी, भीजां कोनी की बाहर। राम जी तो थोड़ी देर का फिर जाता रहा। ए बेटी, इसकी माया यो ही जाणै, यो फेर आ जाएगा, के वार लाग सी इसनै। माँ, जिंदगी में सुख दुख भी न्यू ही होवै है ना? और बेटी, कदे नू ना छाया, कदे नू ना छाया, कदे नू ना घाम, कदे के अंधेरा, और कदे वो दिन। सही कहो। वैसे एक बात तो है माँ। बूंद लाग गई बेटी, पाँच सात रह ले, बस जुकाम हो गया। दवाई दिवा ले। दवाई तो लेणी पड़ेगी, खांसी अर जुकाम तन्नै बेरा टिकण ए ना देगा इब। थारे तै एक बात कहणी थी। बता बेटा। मैं न्यू कहूँ थी, मेरा देवर हालातां नै इतना मजबूत कर दिया कि किसा भी तूफान आ जाओ, वो एकला सामना कर लेगा। वो कहा करै ना भाई, इस दिल पर ना कितने तीर चला लिए तो पत्थर बन गया, आंसू कोनी आंदे। बेटी, तू कहणा के चाहवै सै, सुथरी ढाळ बता मन्नै, ये कोनी आवै मन्नै थारी शेर शायरी। मैं के बताऊं माँ, वो तो तन्नै भी दिखण लाग रहा है। तेरी छोटनी बहू कितना काम करके दे है तन्नै। हाँ बेटी। के चाल रहा है इस घर में? समझा वाली, सारे काम कर लिए। माँ, सर तै पाणी ऊपर जा लिया। उसने केस कर दिया राहुल के ऊपर। केस कर दिया? हाँ ए, उसने जाणा था आड़ै तै लिकड़ के, तो राजी सलाम चली जा। हम पंचायती फैसला कर ल्यां, माणस कट्ठे करके नै किमे करणा था, वो कर देंदे। केसां की के जरूरत थी? पर बेटी, आए गए घरां के बालक किसे होया करें, ना खाण दें अर ना खावें। उन्हें मत कहा, आए गए घर। माँ बाप के संस्कार खराब ना होते, वे तो खूब बढ़िया दे हैं। आज की जो जनरेशन है ना, वो भी देखो देख के करण लाग रही है। और मेरे तो किसी ने बताई कोन्या, सुण के आ रही हूँ। बेटी, जो सै ना, ना बसै ना लुगाई, उन्हें चाहे कितनी मंडासी मार के सिर पर बैठा ले, तो वो बसै ही कोनी। और जो घर में बसण आली लुगाई सै ना, वो बेचारी पिट छितकी दारू खोरिया के भी बस जाएंगी। माँ जाण की भी कोनी कहंदी, ले वा जावे है। वा तो चाल, देखो के रहा, के ना, बात कर ले रहा। वा जाएगी, केस करया है ना, तो टिकण की ना सै। चाल, घर नै चाल, पायां तले की धरती लिकड़गी। चाल, मैं वो कर आऊँ डांगरां का थोड़ा सा काम। राम राम ताई। हाँ, राम राम बेटा। राहुल का घर यो है के? हाँ भाई, घर तो यो ही सै, फिर के काम सै? अच्छा, कड़े गया राहुल? भीतरे सै। राहुल है? बुलाइयो। ए बेटा राहुल है। हाँ माँ। हाँ भाई, घणा दहेज मांगणा आवे। किसी बात करण लाग रहे हो जी आप? और शिखा कौन है? मेरी वाइफ है जी। उन्ने कंप्लेंट कर राखी है तेरे खिलाफ। नाटो क्यूँ हो इब? मांगो थे अर दहेज। अरे यार, के कहण लाग रही है? न्यू कहो थे अर दहेज दे, दहेज दे। मेरा बाप कित तै दहेज दे, गरीब परिवार ते सूं मैं, पीटण लाग रही है, दोनों मन्ने पीटे हैं। बेटी, तू क्यों झूठ बोलण लाग रही सै? मैं झूठ क्यां में बोलूं हूँ? थम मांगते नहीं दहेज? कै दिन हो गए, जिस दिन तै आई हूँ ना, उस दिन तै दहेज मांगो, थम मन्ने दुखी करण लाग रहे। तू ही न्यारी आई इस घर में। दुखी करो तुम मन्ने। अरे दुख के दे दे तुमने, नू तो बता दे, आई ने कितने दिन हो गए, आज तक मन्ने ये मेरे तै उल्टा ना बोले, तेरे तै बोलेंगे। जी देख लो, ये भी क्यूकर बोले है मन्ने, नरे डराई जा है, पीटी जा है सारे। के बात भाई, घणा आंगा पाट्या जाण लाग रहा है। बेटा। हाँ साहब, इसी कोई बात कोनी। अरे यो म्हारा घर का मामला है, हम अपना आप सुलझा लेंगे, आप जाओ। भाई ने केस कर राख्या तेरे ऊपर। इसी कोई बात ना है जी, कई बार इसने छो आ जा है जब फोन कर दिया वो थारे धोरे, है ना? नाटण क्यों लाग रहे हो? बता दो ना, मांगो हो थम दहेज, मन्ने क्यों दाबण लाग रहे हो? सही बात कहण लाग रही हूँ, ना पीटते हो तो बता दे मन्ने। शर्म कर ले थोड़ी बहुत, क्यों घर की इज्जत ने रे रे माटी करे है? के कहोगा गाम सुनेगा तो? अरे घणी लड़न की जरूरत ना है, चल थाने में, उड़े देखेगा ना जंगला में तो जब बेरा लाग जाएगी। इसी कोई बात नहीं। बाबूजी, किमे गलती कोनी मेरे छोरे की। चल उड़े थाना है, चल के बात करिए। या झूठ बोला है जी। सुन रे, कह तो दे या, अब या झूठ सै ले बात। जाओ जी, इसने दुखी करे है मन्ने घणा। थाना में आ जाएगी। परे नै, तन्ने भी गेरूं के जेल में? अच्छा, घणे बड़े बाप की होगी के, जो सबने धमकी देवगी? अरे तेरे बरगी रांड जो सब कान लाग गई ना, अपना आदमी ने नू ही खा जाओगी। शर्म कोनी आई के? इस माँ का दिल तै बूझ के देख, इस पे के बीतण लाग रही है। बेटी, तन्ने इस घर में ना रहना था तो तू जा सके थी, हमने बता देंदी। अक मन्ने तो यो घर पसंद ना, को तेरा छोरा पसंद ना। सही कह है, मार लेके कद किते काला मुंह कर, पर इसने तुम माँ। बेटी, करवा दिया वो ही काम जिसका डर था। गाम राम के कहेगा, न्यू सोचेंगे भूखे मरे थे, और सब किमे दहेज खातर ही ना लठ बजा सै और बहुत तंग करी सै। जाओ तू उनका बात कर गो चाचा वकील तै, के कह के नहीं। जाऊं सूं मैं। हेलो रविंद्र। हाँ रसू बोल। मन्ने है ना इनके ऊपर दहेज का केस लगा दिया है और इसने ना पुलिस ठा के लेगी है। इब अपना रास्ता कति साफ हो गया है। न्यू बता दे कब सीक मैं आऊं तेरे धोरे? ओह, पागल हो रही के? क्या हो गया? मेरी बात है ना, ध्यान लगा के सुन ले। हाँ। इब मैं बोलूंगा और तू सुनेगी। हाँ बोलो, के हो गया? हाँ तो कित्ते कोनी आना, ठीक है ना? सुनगी ना? हाँ सुनगी। हाँ, तो वैसे पर यो के करया तने? अच्छा, तन्ने के करया? मेरी बात सुन, मैं हूँ बाल बच्चेदार आदमी। फिर या बात तने बताई क्यों ना? अच्छा, जे बता देंदा, तू तो मेरे धोरे रहंदी। मन्ने बस तेरे तै और तेरे जिस्म तै प्यार था, तेरे तै तो कदे प्यार था ही ना, तेरे प्यार प्यार था बस, समझ गई ना? तेरा रास्ता अलग है, मेरा अलग है, ना तू मन्ने जाणदी, ना मैं तन्ने जाणदा। धोखा करया तने मेरी गैल। अरे जब तू धोखा तू उसे तै देण लाग रही है जो तेरा लोग था, तू मेरी कित तै हो जाओगी? न्यू बता दे ना। उजाड़ दिया तने मेरा घर। तेरे खातर करया था, तन्ने मेरा क्यों उजाड़या, न्यू बता दे। अच्छा, मेरी जिंदगी में तो हजारों छोरी आ ली, उनने बेरा कोनी के के करया था, फिर सारे के लिए ब्याह कर लूं के मैं? ठीक सै, भुगत। भुगता तो तू गे, जो तन्ने कर्म करे हैं। मैं तेरा आगे ना पीछे, समझ गई? और आज के बाद मेरे धोरै फोन नहीं आ जाना चाहिए तेरा। तू किते मर, चाहे जी, चाहे किम्मे कर, वो तेरी लाइफ है। बस मेरी लाइफ में आराम तै जी लेने दे। देख, मैं कितनी पागल हूँ। अपना ए घर अपने हाथां तै मन्ने उजाड़ लिया, अर वो भी किसे और खातर, जो अपना घर बसा गया मेरे पीठ पीछे। आड़े मन्ने सब इतना प्यार करण लाग रहे थे, किते माँ, किते मेरा आदमी, किते कोई, किते कोई, मन्ने इतना समझाण लाग रहे थे। अर मन्ने किसे की बात ना मानी। बेटी, तू हाथ जुड़वा ले, मेरे बेटे ने छुटवा दे। बेटी, तू जो कहेगी ना, हम वो ही कर देंगे। तेरा कहेगी उस तरह रह लेंगे बेटी, मेरे बेटे ने छुटवा दे। मैं मेरे बेटे बिना क्यूकर जीऊंगी? माँ, मन्ने तेरी एक बात ना मानी। देख, बड्ड्या की मन्ने इज्जत भी ना राखी के बड्ड्या की बात मान ल्यूं, अपना घर बसा ल्यूं। मन्ने कै दिन हो गए आई ने, अर थमने मेरे तै काम की नी कही, ऊपर तै न्यू कह्या करते, बस मान जा बेटी, मान जा। अर मन्ने थारी बात ना मानी, मन्ने मेरे आदमी ने हाथ भी ना लाया था, अर मन्ने वो जेल में पहुंचा दिया। बेटी, तेरे हाथ में सै ए मेरी लाडो, मेरे बेटे का कोई कसूर कोनी। अर मैं उस बिना मर जांगी बेटी, कोई माँ अपने बेटे बिना रह सके? माफ कर दे माँ मन्ने, मन्ने जो बोलेगी मैं वो ही करूंगी, मन्ने अपना घर बसाना है। हाँ, ए लाडो, माँ। खड़ी हो। चल, चालांगे आपां। अरे, उड़े थाने में चालांगे। अरे, मेरे बेटे ने ले आवांगे। चलो। हर्षिका, तू मन्ने नू बता, दहेज तेरे पै किसने मांग्या था? छोरा, बंद कर दे इस जबान नै आड़े। बस, और कुछ ना कह। अर जो किमे हो गया, सो हो गया। बालक सै या, होगी गलती। माँ, बालक कोनी या, अर ये जख्म घणे गहरे ले रहा है यो। इन जख्मां ने कुरेदण दे बेटा। इनका लहू बाहर पड़न दे। बेटा। अर इसने बेरा पटण दे माँ, इसने के गलती करी है। 7 महीने हो गए माँ ब्याह ने, मुंह तै कोनी बोली है लुगाई मेरे तै। अर मन्ने थारे आगे हमेशा दिखावा करया, दिखावा। तन्ने बेरा इस बात का? अर तू भी नू कह है, बालक सै, जाण दे इन बातां ने, कुकर छोड़ दूं इन बातां ने मैं? बेटा, इब इन बातां का इसने बहुत पछतावा सै। अर बस नादानी में कर दी इसने वो हरकत। हर्षिका, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, अगर तन्ने थारा घरां जाणा है ना, तो नू चली जा, ठीक है, तन्ने कोनी रोकां हम। तू अगर किते बाहर खुश है, तो ओड़े रह लिए। छोरा, मैं तन्ने कहण लाग रही सूं ना, इसने उस बात का बहुत पछतावा हो रहा सै। अर बेटा, गलती इंसानां ही तो होया करे। हाँ, एक मौका तो देना भी चाहिए आपां ने। ठीक है बेटा तेरी माँ, कोई बात कोनी, बालक थी, गलती होगी। चाची, कितनी गलती माफ करेगा यो? मन्ने बेरा है, मेरा भाई भीतर भीतर कुकर घुट घुट के मरया है। मन्ने माफ कर दो, बहुत घणी बड्डी गलती होगी मेरे तै। नादानी तै मन्ने अपना घर बसाणा था, मन्ने अपना घर उजाड़या है। माफ कर दो मन्ने। मेरी बात सुन, मन्ने माफ तो तू उसे दिन कर दी थी, जिस दिन ना ये सब, के कहूँ मैं तेरे ते। बस बेटा, थूक दे पाछली बातां ने। अर अपना नया जीवन जीना शुरू कर दो। इसने सब कुछ मेरे आगे बता दिया अक मेरे माँ बहुत भारी धोखा हो गया, मन्ने बहुत बड़ी गलती कर दी। आगे तो मैं थारे बेटे के साथ, अर इस परिवार के साथ खूब रल मिल के प्यार तै रहूंगी। ए बेटा, नू भी सोच लिए, माफ कर देगा बेटा म्हारा। मेरी बात सुन। आगे कोई गलती नहीं होनी चाहिए। कती भी ना हो आगे तै गलती, माफ कर दियो मन्ने, कती सारयां तै हाथ जोड़ू हूँ। कोई बात कोनी। कर दे बेटा माफ। भाई, एक बात बोलूं, घर बसाणा आंधी में दीवा लगाणा बरबर है। अर तेरी जिंदगी में वो आंधी आ ली। अर जो आगे आण आला टाइम है ना, मैं न्यू चाहूँ मेरा भाई सुख तै काटे। सुणगी तन्नै हर्षिका? राजी राजी रहो दोनों जणे। इसा काम ना करिए, ठीक है ना? कदे भी ना करूं, माफ कर दो मन्नै, बस सारां तै माफी मांगू हूं मैं। जा बेटा। जा, कर ले आराम। तू बेटा थोड़ी चा बना ले। ले। बना ले बेटा चा। बैठ जा बाला। कोई ना, जो गेरो उसने बात ना, भूल जाओ सारे घर के। न्यू कह्या करै, बालक बुद्धि में के बेरा के गलती हो ज्या, अर बड़े तो माफ करण के होया करै, अर जड़ती हो बात सुलझाणी चाहिए।